सुबेदार लाइक मुखे तो मोराली मुश्किल कुछा पचाए छॾियो पंचतन जे साए में रखी छॾियई हेॾिस कुछ भी न थियो थई हिन रत जो पलांत कंदो साए न छॾींदो साए हाणे नंबर तुंहिंजो आ हला थे खुद हाणे फाथोई गोलियों खत्म तुझो ड्रामो खत्म यानी खेल खलास Sarang bukan Sarang bukan eklo mokyo de जेको कुछ मां कंदो पंहिंजे बच्चन जी रोज़ीअ जे लाइ कंदो सारंग बच्चन जी रोज़ीअ जे लाइ तूं बि अलगोज़े इन हथियार में फर्क महसूस कर किथे तई तुझा पग मट यार नालायक सुबेदार तुझो खेल खत्म सियाणा गांव घणी मन मस्ती कयो भई आया त सारंग बाय बरसाइण मुझी मजबूरी आ बाय बरसाइण मुझी मजबूरी आ सारंग मां लायक आया ना लायक न आया मां सब सुराय गुर जानी दो सुञाणी दो आ मुके खबर है त तू हक ते आए तू वडेरा ना हक ते हन हिकड़ो मौके दे ये सब वडेरा गिरफ्तार करे तुझे पेरन में न उछलिया पो तुझो हक आ पो मुके भली मार हाँ सारंग एकड़ो मौको दे खुदा के बने एकड़ो मौको दे एकड़ो दफो मौको दिया सो तो जड़े नालायक सूबेदार के जे मु तोखे मौको दिनो न अलाए केतरन जा घर तू तबाह करे छड़ी दे इन सिंध धरती जे गोठन के तबाह करे छड़ी दे जित जित तुझी बदली थींदी उत वीरानी हुंदी अमन न हुंदो बर्बादी हुंदी बदअमनी हुंदी इन्हें करे तो जड़न के सारंग खत्म तो करे